पार्ट मन ला जेमन नहीं देखे हा, ओकर लिंक मैं कमेंट बॉक्स में दे दे हाँ, जाके देख लिहा। देख यार कतका खा के। देख बे साले दार वाला, का लिखा है बताओ। दद्दा। हे, हे। कैसे मुंह फाड़ देबे साले दार वाला? इनाम में का लिखा है रे? बता न बे साले दार वाला, का लिखा है मोर इनाम में तेला रे? अब ये कैसे इसने लिखा है? इसने तो हो नहीं सके। साला का लिखा है तेला चुपचाप बता। आ यार भाई करिया काका, ये मा तो लिखा है कि दार वाले के पिछवाड़े को 10 डंडा भद्दाबाद मारना है। हे, हे, हे। त साले दार वाला देखत का है, चल ना ओती मुंह कर रे। अब मार खाए बर तैयार हो जा। अरे यार करिया काका, लेकिन ये तो गलत है। असना कोनो चड्डी फाड़ वाला इनाम में नहीं लिखा रहे। ओमा सिर्फ बाटी, अंगूठी, नहीं तो ज्यादा से ज्यादा ना 2 रुपया पैसा पा जाबे गा। और जेमा इनाम नहीं रहे ना, तेमा तो नमस्ते लिखा रहिथे। ओला मैं नहीं जाना। इनाम में निकले तेला तो तोला देहेच बर लागही। अरे भाई करिया काका, लेकिन एमा कुछ गड़बड़ी है यार। ये चड्डी फाड़ ला बनाने वाला कंपनी है, जानत थोड़ी ना है कि एला दालेच वाला के दुकान में देना है करके। त साले दार वाला, तोर कहे के मतलब का है रे? एला हमन लिखे हन। चुपचाप मोर इनाम ला मोला दे दे, नहीं तो पुलिस थाना जाके तोर नाम में रिपोर्ट कर दहा। बाबू रे, 420 के धारा में ना अंदर चल देबे। अब नहीं यार करिया काका, उसना मत कर बे। त चल चुपचाप मोला 10 घा मारन दे। अब एको घा कम नहीं कर बे यार। साला दुकान वाला तैं हस कि मैं हबे? दुकान वाला होके उल्टा मोरे करा कम करवात हस। चल चुपचाप ओती मुंह कर अउ मारन दे मोला। धीरे धीरे मारबे भाई काका। हाँ, हाँ, धीरे धीरे मारिहा। एक, दो, तीन। ये ले। आई दाई, छोड़ यार काका, छोड़, छोड़, भाई मत मार, भाई मत मार। ई दाई, कतका जोर जोर से मारे हस यार करिया काका, मोर अंडा फूट गे कस लागत हे। त साला गधा दार वाला, अंडा ला थैली में काबर धरे हस? अंडा ला रखे बर दुकान में जगह नहीं है तोर? भाई यार काका मत मार बे अउ। बाबू रे, अभी तो मात्र पांच घा मारे हा। पांच घा भी अउ बचे हे। का कहे, पांच घा भी अउ बचे हे? दद्दा। अरे यार काका भाई, अब मत मार मोला। एक काम करते हैं, पांच घा बचे हे ना मारे बा, ओकर बदला ते पांच ठा चिप्स के पैकेट ले जा मोर जगह ले। हाँ, हाँ, ले चल त दे। रुक एक कनिक। ओ दे आ काका, पांच ठा चिप्स। हो गया, अब छुटा गे। बाबू रे, आज के बाद मोला चूतिया बनाए के कोशिश मत करबे। अब हाँ, हाँ, हाँ भाई काका, हाँ, हाँ। चल भैया जीनू, नर्सरी कोती जाबो गा। हाँ, हाँ, चल, चलबो। आ, कतका जोर जोर से मारिस साला काका करिया हा। सफा कनिहा टूट गे कस लागत हे मोर। ओ दार वाला पूरा बढ़िया चलत तोर धंधा पानी हा। अरे का दुख ला बतावा यार अच्छू। ले भाई गे तैं हा कछु दुख ला मत बता। मोला पहिली तैं हा 1 रुपया के चड्डी फाड़ दे। का कहे चड्डी फाड़? अब चड्डी फाड़ तो नहीं है यार। साले दार वाला झूठ का बोलत हस, ओ दे त हावे। अब हावे ना क्या, एक्सपायरी हो गई, एक्सपायरी। तभो ले दे नहीं जाना, कछु नहीं होए। अरे भाई बाबू, एक्सपायरी हो जाथे त नहीं खा यार, तबियत खराब हो जाथे। आने कछु ले ले, जलजीरा दवा खाए कुत्ता के। बे साले जलजीरा काय करही, घोर घोरवा दी सफा पेट ला ओहा। त चड्डी फाड़ के भी एक्सपायरी डेट हो गई यार, ओला खाई ना त तबियत खराब हो जाही। हाँ त चड्डी फाड़ मा के खाई के मैं नहीं खावा, ओमा के खाई के ना चीर के फेंक दहा, अउ पन्नी मा इनाम लिखा रही ना तेला बस लिहा। अरे भाई बाबू, चड्डी फाड़ मत ले, ओमा कछु इनाम नहीं मिलथे। तो पैसा बस खेता होही ततके चे। मैं तोला अपन आदमी के के बता देत हाँ। हाँ? नहीं, हम तो भोले वही चलेबो, हम चड्डी फाड़ ला बिसाबो। अरे यार अच्छू, समझा तो छोटे भाई बारूद ला। काबर पैसा खित्ता करत हे, आने कछु लेब के देन भाई। साले दार वाला, बिसाने वाला राजी हे त तोला देह म का हे, दे देना। नहीं देबे त फेर रो दिहे हा। हाँ, मैं रो दिहा, दे मोला। चुप साला बारूद, अउ पदरिया कस करत हस। दे दे यार दार वाला, दे दे, 1 रुपया के ला चड्डी फाड़ दे दे। अरे भाई अच्छू, तुमन समझत नहीं यार, एमा ना आय बाय इनाम निकल जात हे। ओ, का आय बाय इनाम निकल जात हे बे? आया संगी हो, अभिच्चे ना करिया काका 2 रुपया के चड्डी फाड़ बिसाइस हे। त एक ठा मा नमस्ते निकलिस हे, अउ एक ठा मा ना दार वाला के पिछवाड़े को 10 बार डंडा से मारो लिखाइस हे। अउ उसने लिखाइस हे, त अति जोर जोर से मोर पीछू ला मारिस हे यार। एक हफ्ता ले बैठे नहीं सक्या कस लागत हे। साला दार वाला, करिया काका उसने पेन म लिख के तोला चुतिया बनाइस होही। अरे नहीं भाई अच्छू, नहीं, नहीं। अरे वो मोर खुद आगुएच में चिरिस हे, अउ ओकर चिट्ठा मैं खुद पढ़े हंव। वही में उसने छपा रिहिस हे। पेन में लिखे होतिस त मैं ह नहीं जानतेंव, ये साले कंपनी वाला मन ना उल्टा पुल्टा छाप छाप के भेजत हे। ले तो एको ठा चड्डी फार्म, मोर जमीन जायदाद के रजिस्ट्री आने कोनो के नाम में छाप देहू त कैसे करिहा? 1 रुपया लॉटरी के चक्कर में मोर पूरा दुकान, घर, जमीन जायदाद सब बेचा देही। ओकर ले अच्छा आने कछु बिसा लेवा रे भाई, अब मैं ओला नहीं बेचंव। चल बे साले दार वाला, उसने कैसे छापही कंपनी हा? चड्डी फार वाला कंपनी हा जानत थोड़ी ना हे कि ओकर माल हा तोरे दुकान में आही कहिके। ओमा के जतका इनाम ला तैं रखिहा कहिके नहीं बेचंव कहाथंव कहि ना। देखा भाई बच्चू, अब मैं नहीं बेचंव चड्डी फार, तुमन कछु समझा मोला। लेना हे त आने कछु ले लेवा, नहीं तो जावा। आ यार दार वाला, त कंजरिया काका कति कोती गिस तेन तेला तो बता। ओ मन हा ओकर भैया दुनों नर्सरी कोती जाबो कहिस हे। ओ कोती गे होही, जावा देख लिहा। हाँ, हाँ, ले चल ठीक हे, हमन हा जावत हन। आज तो मजा आ गे रे, मजा आ गे। सब्बे कोई ला पीटे साले मन ला आज। काका। अबे जीन, मोर दिमाग में ना एक से एक आइडिया आत हे। तोर आइडिया टार दोती, खाए बर महूं ल दे ना काका। साला जीन, अपन आका के बात ला ध्यान से सुनना नहीं हे, खाए बोजे बर मरत हस। सुनत हंव तो मोर आका। ले तो का कहे बता। तुंहर शैतानी दिमाग में तूफानी आइडिया आवत हे। हाँ ठीक, आइंदा मोर बात ला ध्यान से सुनबे नहीं ना, त तोर चिराग ला पानी में फेंक दहां। अरे उसना मत करिहा आका। हाँ त मोर बात ला ध्यान से सुने कर तैं हा। हाँ ना आका, ठीक हे। हाँ, मैं कछु खात रथंव त ललचा कस मांगे मत करे कर मोर करा। ठीक हे ना आका, गुस्सा मत होवा। साला करिया गतकेन गढ़न के, पा गे हस ना चिराग ला, त मार ले होशियारी। समझ में आथे ना बे? हव ना आका, सब समझ में आथे। ठीक। काका, कहाँ हस रे साले करिया? कहाँ हस बे? कहाँ हस रे कर बोंगवा? साला तोर अम्मा कतका बेर के खोजत हे, कति हस ता? अब ये टुरा मन एती कहाँ आथे? कहाँ हस रे गधा? काका करिया कति हस बे? कंसहा हस बे काका, चंसला बंसला म बंसलई से। कहाँ हे साला करिया ह, दिखबे नइ करत हे। मोला तो लगथे बच्चू भैया, ओकर संग म जीनू भैया रिहिस नहीं, ओहा चोर होही चोर। अउ करिया काका ला ना ठग के लेगिस होही। चुप बे साले बाऊ, अउ कछु जानथस तैं ह? जसना मन म आइस तसना बोलत रहिथस। मोला तो लगथे साला करिया ह एती आइच नहीं होही। ओहा ना घरे कोती कल्टी मार दे होही। साला हो, तुमन एती काय करे आए हव बे? अब मोर कहे के मतलब तुमन एती काय करे आए हव बे? साला हो, जंगल म घूमत हा अकेला। अब अकेला तो तैं घूमत हस गा बाबू। हमन तो चार पांच झन करके आए हन। चुप बे साले, अपन बाप जगह जबान लड़ाथस रे। साला हो, पढ़ना लिखना नहीं हे, घर म चुपचाप एती ओती घूमत हा। अउ तैं हबे पादो, साले, अंगा के आके इहाँ हवस। बिगड़ना हे का तहूं ला ए मन के संग म? अब नन सही गा, नन सही। त जाबे चुपचाप अपन घर म पढ़बे। अउ तुमन के तो ले टुरा हो, पुर गया अब। अब हमन ह करिया काका खोजे आ रहेन गा बाबू। चुप बे, गरवा ला खोजे जाब कथंव त तो जावस नहीं। हाँ त बाबू, हमर घर तो गरवा नहीं हे गा। तैं तोर मुंह ला बंद रख छोटे टुरा। जब वो करिया टुरा के दाई मन ह नहीं खोजत हे ओला, त तुमन काबर खोजे आए हा? हाँ गा, हमन चिरई उड़ खेलत रहेन ना। त साले करिया हमन ला अत्ती पीटे हे। हाँ, त ओकरे बर हमन ओला जंगल खोजे आए हन। पा जाबो ना, त मारत लेगबो साले ला घर। ओकर अम्मा ह कहिस हे। साला हो, आने के लइका ला खोजे आए हा जंगल मा, अउ ओतको मा ओला मारत लेगबो कहत हा घर। रुका तुमन के पुर के साला हो। अपने संगी ला मारबो कहत हा, पहली ये लेवा। भाग रे अच्छू। हे, हे, आओ रे साला हो, मोर करा हा। करिया काका, बोले तो पूरा हिलाए डाला ना। भैया जितेंद्र पामगढ़ से। पीताम्बर पाटिल बिटकुली। जोगेंद्र चतुर्वेदी कोहलौदा बिल्हा से। भैया शेष नारायण साहू हसौद से। गोपाल बड़े जलवे से। मिनी मांडले। राकेश यादव भानु प्रतापपुर। पिंटू वर्मा बलौदा बाजार। टिकेश्वर राते बिहाझर। रियांश बाबू अमोदी कटगी। परमेश भाई गलगलाडीह। मधु कुमारी झारखंड। अरे बाप, जनक गिरित लहरे, जनक गिरित लहरे। चंद्रकला भेदी नागपुर।